आपके क्या कहना है? 15 साल के रमन सिंह के राज में ना, हाँ। इतना भ्रष्टाचार, इतना भ्रष्टाचार होय, तेकर कोई सीमा नहीं। मैं तो राघव बोल रहा हूँ, देख ले। 15 साल के ओकर शासन काल में पूरा यूपी बिहार के आदमी मन आके बस गए, छत्तीसगढ़िया कोई मान सम्मान नहीं मिले। गाँव मुद्दा के लिए सब चीज करते हैं भैया, बाद में सब भूल जाते हैं। अब लेकिन जो घोषणा किए हैं, घोषणा किए तो किसानों से ही वसूल करके देंगे ना, कोई दूसरे से थोड़ी वसूल करके देंगे। इससे के बजाय तो धान का भी तो, ये मैं कांग्रेस हूँ, फिर भी अब बोल रहा हूँ, अभी की डेट में हमारा चौथा किस्त आज आ जाना चाहिए, अभी तक से नहीं आया। अब जे हा ज्यादातर हे करही, अब ऑफर ऑफर देथे भाई। भाजपा के कांग्रेस? है? कांग्रेस। कांग्रेस, कांग्रेस काबर भैया? कांग्रेस बढ़िया विकास करे, बघेल सरकार बढ़िया 5 साल बढ़िया करे सब। तारीफ अंधभक्त मन ही करथे, बिके हुए मीडिया मन। गरीब आदमी कभी तारीफ नहीं करे। काबर? गरीब आदमी ला रोजी रोटी, शिक्षा चाही। अउ ये मन ह काय करत हे? अपन बड़े बड़े उद्योगपति मन ला आसमान में पहुंचात हे अउ गरीब आदमी गरीबी दलदल में नीचे अउ जाते जात। जय जोहार संगवारी हो, छत्तीसगढ़िया संदेश में आप मन के स्वागत है। अभी हमन उपस्थित हैं कुरूद में और यहाँ पे पूछत भैया मन ले कि यहाँ पे विधानसभा में भैया यहाँ कुरूद के मन है कौन कौन ला सपोर्ट करत है। जय जोहार भैया। जय जोहार भैया। जय श्री राम भैया। आप ए दारी विधानसभा में कौन ला सपोर्ट करत हो, भाजपा ला, कांग्रेस ला? जो हमारे क्षेत्र का विकास करे, उसको हम सपोर्ट करेंगे, जैसे निरंतर करते आ रहे हैं। हमारे एरिया में अभी देख रहे हैं अजय चंद्राकर जी, जो खुद कहाँ था और अभी कहाँ लेके गया है, और जैसे आगे नया व्यक्ति भी आ सकता है, कोई दिक्कत नहीं है ना। एक बार परख भी सकते हैं, ऐसा तो नहीं है कि हम भाजपा को ही सपोर्ट करेंगे, कांग्रेस को करेंगे। दोनों पक्ष हमारे लिए वही है। अभी आपके कुरूद के विधानसभा में ये विधायक जो रहिस हे अजय चंद्राकर, कैसे रहिस हे एकर मन के काम? हमारा अजय चंद्राकर तो बहुत विकास करे हे बे कुरूद के लिए। जे कुरूद ला कोई दुनिया में कहीं नहीं जानत रहिस हे, आसपास के एरिया के सब आदमी जानते हैं। कुरूद के कहाँ से कहाँ उठ गए अभी। छोटे एरिया हरे, लेकिन ओकर नाम बहुत आगे तक। आपके वोट ए दारी भाजपा ला? हमार वोट भाजपा ला। मुख्यमंत्री कोन ला देखना चाहत हो? मुख्यमंत्री अजय चंद्राकर बन जाए तो और अच्छी बात है, लोकल हो जाए अपन एरिया बर। आप कट्टर बीजेपी समर्थक हो? नहीं, नहीं, ऐसा कुछ नहीं है। व्यक्तित्व के धनी होना चाहिए और साथ में हमारे क्षेत्र के विकास हो। मुख्यमंत्री में भाजपा, रमन और भूपेश के आपके चुनाव कौन रही? दोनों में तो अभी रमन ला सपोर्ट करूँ मैं। ठीक है भैया, जय जोहार भैया। जय जोहार। जय जोहार का सियान। आपके एरिया में कौन ला सपोर्ट करत हो, बीजेपी ला, कांग्रेस ला? एक बार बस, अरे पहले एक बार बस। अच्छा, मुद्दा तो एक। अजय चंद्राकर। जय जोहार भैया। जय जोहार, जय जोहार। आपके एरिया में कौन ला सपोर्ट करत हो? वैसे हम शुरू से बीजेपी को सपोर्ट करते हैं वैसे, और देखते हैं कि काम भी उसका बहुत अच्छा है, बढ़िया है काम उसका। हाँ, हाँ, और आगे भी करते रहेंगे सपोर्ट वैसे। जितना भी यहाँ रोड बना है, अच्छा विकास है, विकास के नाम से हमारे जो भूतपूर्व जो विधायक अजय चंद्राकर जी, वो काफ़ी अच्छे काम किए हैं। जितना भी काम है, सड़क देख लो आप, बिल्डिंग भवन देख लो, चाहे सामाजिक कार्य में, सभी कामों में बहुत बढ़ चढ़ के हिस्सा लेते हैं और आगे भी करते रहेंगे। और हमें अपेक्षा यह है कि वो आने वाले समय में चुनाव जीत के आए। तो आपके एरिया में कांग्रेस से भी प्रत्याशी है, तो अभी ओकर पलड़ा भारी है कि बीजेपी के पलड़ा भारी है अभी? जो कांग्रेस के यहाँ तो बदनाम हो गई है, अभी तो ईडी का छापा पड़ा आए दिन, है ना? खाली शराबबंदी करेंगे, शराबबंदी करते तो नहीं है, खाली झूठा वादा बस करते हैं। लेकिन मैं चाहूँगा कि नरेंद्र मोदी जैसे हमारे प्रधानमंत्री हैं, वैसे उसी के राह पे हमारे अजय चंद्राकर भी चलते हैं, काफ़ी अच्छा काम है। मैं बीजेपी को सपोर्ट करूँगा। आपके कौन ला सपोर्ट रहेगा? मैं बीजेपी को सपोर्ट करता हूँ। बीजेपी। मुख्यमंत्री के रूप में कौन ला देखना चाहत हो? मुख्यमंत्री के डॉक्टर रमन सिंह। हाँ? डॉक्टर रमन सिंह। अरे अजय चंद्राकर बने यार, सीधा बात। आपके एरिया में 5 साल से ये विधायक रहिस हे, का का काम करवाए हे? एक ठो ईंटा नहीं मढ़ा है। हाँ, नहीं तो अजय चंद्राकर की बात करत हो। अजय का बहुत काम करा है भाई, पूरा हमारे पूरे एरिया में। हाँ, पूरा काम करा है। हाँ, हाँ, हाँ। का का? जय जोहार भैया। जय जोहार। आपके एरिया में कोन ला सपोर्ट करत हो, बीजेपी, कांग्रेस? ऐसे तो हम कांग्रेसिया हैं, लेकिन जो घोषणा किए हैं, घोषणा किए तो किसानों से ही वसूल करके देंगे ना, कोई दूसरे से थोड़ी वसूल करके देंगे। इसके बजाय तो धान का रेट बढ़ा रहे हैं, कर्जा माफी कर रहे हैं, इसके बजाय तो महंगाई भत्ता को कम करें, ये ज़्यादा बेहतर रहेगा, जिससे सभी खुश रहेंगे। 3200 रुपये कुंटल धान ले रहा है तो क्या 2000 रुपये डीपी करेगा? तो क्या करेंगे किसान? मजबूरी है, खरीदना ही पड़ेगा। बात तो आपकी बिल्कुल सही है। अभी जो गोबर जो खरीदत रहिस हे, ओमे भी तो झोल रहिस हे, पब्लिक बोलत रहिस हे, एमे का है बताओ? देखो, गोबर खरीद रहिस हे, ओकर सही उपयोग नहीं है, मेन चीज। यहाँ जाके देखो, भखारा में, यहीं गौठान कंचन मणि में कितनो गोबर पड़ा है। तो खरीदना जिसका, उसी चीज को खरीदो जो काम में आ सके, और उसको पर्याप्त मात्रा में किसानों को दो। किसी को मिल रहा है, किसी को नहीं मिल रहा है, तो क्या बात है? ये अच्छी बात भी नहीं है। सबको मिले, एक नियमित कर दो, 1 एकड़ वाले को दो बोरी देना है यार, तो 5 एकड़ वाले को 10 बोरी देना है, ऐसा एक नियमित करो। तो नहीं कि जिसको दे रहे हैं उसको 10 बोरी धरा रहे हैं 1 एकड़ वाले को भी, जिसको नहीं दे रहे हैं उसको तो मिल ही नहीं रहा है। और उसमें भी जबरदस्ती पकड़ा रहे हैं ना? जबरदस्ती दे रहे हैं, कोई यूज नहीं कर रहा है तो घर में पड़ा है, किसी कहीं कुछ भी कर रहा है, जबरदस्ती है। खाद लेना है तो जबरदस्ती ही लेना है। ये इस टाइप के बात जब बीजेपी रहिस हे तब होए रहिस हे, मतलब? नहीं, नहीं, ऐसा बीजेपी था तो गोबर ही नहीं खरीदते थे। नहीं तो गोबर के अलावा मतलब कुछ दूसरा टाइप के ऐसे नहीं, कुछ सब में है वैसे ही। संतुष्ट रहिस किसान वो समय बीजेपी के टाइम? नहीं, शासन का जो रूल है तो वो अपने चुनाव मुद्दा के लिए सब चीज़ करते हैं भैया, बाद में सब भूल जाते हैं। अभी तो ये मैं कांग्रेस हूँ, फिर भी अब बोल रहा हूँ, अभी की डेट में हमारा चौथा किस्त आज आ जाना चाहिए, अभी तक से नहीं आया। सही बात है। कैसे दीपावली मनाए? उसी के आश्वासन में तो कई किए हैं क्या? सही बात है। है ना, ये सब चीज़ें हैं। भैया, तो ये बारी आपके एरिया में आप कोन ला ध्यान देवत हो, मतलब बीजेपी से, कांग्रेस से, अजय चंद्राकर या तारनी जी? नहीं, दोनों का टक्कर ठीक है, दोनों में से होगा, लेकिन कौन आएगा ये कोई कंफर्म नहीं बता सकता। मुख्यमंत्री के रूप में कोन ला देखना चाहत हो? मुख्यमंत्री के रूप में तो कांग्रेस ही आ जाए, लेकिन हमारे जगह जो कुरूद विधानसभा क्षेत्र में कांटे के टक्कर है, इसमें कोई नहीं कहा जा सकता कि कौन आएगा। अच्छा, अच्छा। हाँ, कांटे का टक्कर है। भैया, आपके नाम बता दें। रमेश कुमार साहू, नगर पंचायत भखारा। जय जोहार। आप कुछ बोल पाओ? जय जोहार भैया। जय जोहार भैया। आपके एरिया में कोन ला सपोर्ट करत हो, अजय चंद्राकर या तारनी जी, बीजेपी कांग्रेस कोन ला? अजय चंद्राकर ही ठीक है भैया, हमारे एरिया कुरूद ब्लॉक में। अभी विधायक रहिस हे, का का काम करवाए हे? अभी देखे जाए तो विधायक रहते हुए भी देखे हमारे गातापार में बहुत सारा काम है, जे अपन अभी जैसे कि छत्तीसगढ़ शासन में तो भूपेश बघेल है। हाँ, हाँ, हाँ। भूपेश बघेल अगर मान के चल, हमार भाजपा अगर रहतीस तो भूपेश बघेल से अच्छा काम करा सकत रहिस हे। हाँ, हाँ, लेकिन हमार कुरूद ब्लॉक में देखे जाए तो अजय चंद्राकर बहुत बेहतर है। हाँ, हाँ, और ये बार भी अजय चंद्राकर ही आही। अच्छा, अच्छा। हाँ। पर्सनली बीजेपी सपोर्टर कट्टर तो नहीं हो आप? नहीं, नहीं, कट्टर तो नहीं है, लेकिन जेकर कार्यकाल अच्छा है, ओला ही हमन सपोर्ट करथन। और देखे जाए तो अभी तक बीजेपी के अजय चंद्राकर हमार कुरूद ब्लॉक में बहुत बेहतरीन है। मुख्यमंत्री के रूप में कोन ला देखना पसंद करत हो? ये मा मतलब, रमन के भूपेश? बीजेपी से हमन देखना चाहत हन मुख्यमंत्री के रूप में, चाहे अपन रमन ही अच्छा है। रमन छत्तीसगढ़िया हरे, नो हरे? एक प्योर मतलब दिल से आप ला का लगथे? अब रमन तो अपन देखे जाए तो छत्तीसगढ़ के लिए बहुत ही काम करे, तो अपन लिए तो नहीं, नहीं, छत्तीसगढ़िया हरे के नो हरे? हमारे हिसाब से छत्तीसगढ़ के। चलो ठीक है, आप कुछ बोलो। नहीं। आपके नाम? चेमन विश्वकर्मा। हाँ? चेमन विश्वकर्मा। चेमन विश्वकर्मा। जय जोहार भैया। जय जोहार। जय जोहार भैया हो। जय जोहार भैया, जय जोहार। जय जोहार। आपके एरिया में कोन कोन ला सपोर्ट करत हो आप? अब हमर एरिया में सबो झन अभी हे चलत हे भाजपा अउ कांग्रेस के। अब जे हा ज्यादातर हे करही, अब ऑफर ऑफर देथे भाई। हाँ, तेकर काकर ऑफर अच्छा लागत हे, 3100 वाला, 3200 वाला, भाजपा के कांग्रेस? अब ओला का हे, देखत हन हमन ह, भाजपा आ जाए अइसे कहिके। ऐसे काबर, काम अच्छा करे हे? विकास भी अच्छा होए हे और राम मंदिर वगैरह के निर्माण वगैरह और स्वास्थ्य विभाग वगैरह भी बढ़िया बढ़िया हे करे। यहाँ कुरूद में राम मंदिर बना है? नहीं, अयोध्या में। अच्छा, अच्छा। नहीं तो स्टेट लेवल में आप यहाँ कुरूद में कोन ला सपोर्ट करत हो, भाजपा, कांग्रेस? भाजपा। भाजपा? का का काम करे हे विधायक जी अजय चंद्राकर? विधायक जी अभी तो का बोलथे, एम्स के निर्माण के अभी चलत हे। हाँ। अउ वहू आ जाही तहान हमर कुरुद एरिया मस्त थोड़ा चमक धमक दिखही अउ इलाज पानी में सुविधा भी मिलही। इहाँ कांग्रेस काबर नहीं? अब का हे, हमन जेला ज्यादातर हे करत हन, वही हवे। भाजपा। भाजपा। अच्छा, अच्छा, अच्छा। भैया, आप बताओ, भाजपा के कांग्रेस? है? कांग्रेस। कांग्रेस, कांग्रेस काबर भैया? कांग्रेस बढ़िया विकास करे, बघेल सरकार बढ़िया, 5 साल बढ़िया करे सब। मुख्यमंत्री, हाँ, हाँ, हाँ। मुख्यमंत्री में कौन अच्छा लगता है आपको? रमन, भूपेश? भूपेश बघेल। हाँ, ये भाई नेता। भूपेश। हाँ। भैया, कुछ बोलेंगे आप? बताओ भैया, भाजपा के कांग्रेस? भाजपा, बिल्कुल भाजपा का सपोर्ट करेंगे, क्योंकि आप भखारा का विकास देख सकते हैं, किस तरीके से भखारा का विकास हुआ है। हाँ। और बिल्कुल हमारे तरफ से और हमारे पूरे भखारा क्षेत्र की तरफ से हम भाजपा की सपोर्ट करेंगे। का का काम करे हे विधायक जी आपके हिसाब से? हमर भखारा ला ब्लॉक बना रहे हैं। हाँ। और हमर जो भखारा जैसे जैसे आप देख सकत हो, ओकर स्थिति कैसे हो गया, अब बहुत ज्यादा सुधर गए है। अभी हम जो खड़े हैं नया बस स्टैंड के जो देन है, हाँ। भखारा चंद्राकर की ही देन। ये बस स्टैंड नहीं है। कांग्रेस काबर नहीं, बताओ, आपके हिसाब से बताओ, कुरुद में, कुरुद में। कांग्रेस के एकर सेती सपोर्ट नहीं करत हो, काबर कि जो वादा करे रहिस हे कि शराबबंदी है, और आजकल जो भखारा में जो नशाखोरी ज्यादा हो गए, सामने भखारा में भट्टी आप देखत हो, किस तरीके से आदमी पी खा के घूमत हवे, हुल्लड़ करत हवे। भखारा में बटंची के भी ज्यादा चालू हो गए है। ओकर कारण में है, और कांग्रेस में भ्रष्टाचार ज्यादा करत है, तेकर कारण में कांग्रेस से सपोर्ट नहीं करत है। नहीं त शराबबंदी के बात है, त ये शराब के ठेका तो बीजेपी ही लेना शुरू करिस हे, एमे का बोलहू आप? जबकि कांग्रेस सरकार ह बोले रहिस कि हमर सरकार बनाहू त हमन ह कि शराबबंदी कर देबो ऐसे करके, और अभी तक शराबबंदी करे नहीं है। त आप एकर दोषी कांग्रेस ला मानथो, बीजेपी नहीं, भले ठेका बीजेपी ले। गलत, गलत। आपके क्या कहना है? 15 साल के रमन सिंह के राज में ना, हाँ। इतना भ्रष्टाचार, इतना भ्रष्टाचार होय, तेकर कोई सीमा नहीं। मैं तो राघव बोल दूँ, देख ले। 15 साल के ओकर शासनकाल में पूरा यूपी बिहार के आदमी मन आके बस गए, छत्तीसगढ़िया कोई मान सम्मान नहीं मिले। छत्तीसगढ़िया कोई मान सम्मान। और रही बात सवाल शराब के, तो शासन ह 2 साल ले लॉकडाउन में भट्टी बंद करिस, आदमी ब्लैक में ले लेके महुआ दारू, 50 रुपया के दारू 500 में ले लेके पिए हे। हाँ, पिए। काकर शासन काल में बोलत? हैं? बीजेपी के? नहीं, नहीं। कांग्रेस के? बघेल के ही सरकार में, सरकार ह 2 साल ले भट्टी बंद करिस ना, फिर भी जनता ह गांव मन में जाके महुआ दारू पिए हे, स्प्राइट पिए, दुनियादारी नशा करे। अगर बघेल सरकार एक नशा बंद कर दिही, तो छत्तीसगढ़ में लाख नशा पैदा हो जाही। शराबबंदी विरोध नहीं है, सुधरना अपन आप ला है। मैं भी शराबी रहे हूँ, लेकिन मोला 2 साल हो गए दारू हाथ नहीं लगाओं मैं। सरकार के दोष शराब में नहीं, इंसान में। नहीं त ये तो गंगा जल ला धर के कसम खाए रहिथे, काबर बंद नहीं करिस, एमे का कहूँ? गंगा जल ला धर के कसम खाए, चाहे अमृत ला धर के कसम खाए, शराब बंद नहीं होय। अगर एक नशा सरकार बंद करही ना, तो जनता लाख नशा पैदा करही हमर जैसे आम आदमी। आपके हिसाब से कुरुद में कौन आथे? तारनी चंद्राकर। स्टेट में आप काकर सरकार चाहत हो? मैं हा हमर कका के, भूपेश बघेल के सरकार चाहत। ऐसे काबर? ऐसे काबर, हमर देश के आज माली हालत इतना खराब हो गए हे कि हर जगह देखबे तो महंगाई इतना आसमान छुअत हे। ये 9 साल में ऐसे गरीब आदमी मन के जीना मुहाल हो गए हे। अब भैया, जैसे कि अभी तो प्रधानमंत्री के हर कोई तारीफ करथे, आप काबर इसे बोलत हो? मतलब बीजेपी के काबर इसे बोलत, 9 साल से काबर बोलत? तारीफ अंधभक्त मन ही करथे, बिके हुए मीडिया मन ह। गरीब आदमी कभी तारीफ नहीं करे। काबर? गरीब आदमी ला रोजी रोटी, शिक्षा चाहिए। अउ ये मन ह काय करत हे, अपन बड़े बड़े उद्योगपति मन ला आसमान में पहुंचात हे अउ गरीब आदमी गरीबी दलदल में नीचे अउ जाते जात। आज हमन ह 10 रुपया किलो में गेहूं आटा ल खात रहेन कांग्रेस के सरकार में, केंद्र में कांग्रेस के सरकार रहिस हे, त 10 रुपया किलो गेहूं आटा रहिस। आज मोदी के सरकार रहिस, 40 रुपया किलो होगे। जे तेल ला हमन 50 रुपया सब्जी बनाथन, वो तेल ला 50 रुपया किलो में लेके खात रहेन। आज वो तेल ह 200 रुपया कगार पे होगे। ते भ्रष्ट सरकार हे कि गरीब के हितैषी सरकार हे, बताओ आप ही मन। मैं हा आज तक, अभी तक प्रधानमंत्री ऐसे नहीं देखे रहे हों कि महंगाई ला आसमान पहुंचा दिही। ये पहला प्रधानमंत्री हमर भारत के दुर्भाग्य है, जो हमन ला अमीरों वाला प्रधानमंत्री मिले। सिर्फ अमीरी मन के ओहा खातिरदारी करथे, गरीब आदमी कोई चिंता नहीं हो। हाँ। त पूरा ये तो मोदी सरकार तो बहुत अच्छा काम करके लोगन मन कथे, बड़े बड़े अच्छा कंपनी बनाए हे, का का कंपनी बनाए हे? 9 साल में एक ठन सुई नहीं बनाए हे, और जो कांग्रेस बनाए हे, ओला तो अपन उद्योगपति मन ला बेच बेच के देवत। का बनाए हे? एक ठन सुई भी बना के दिखाए। स्कूल भी कांग्रेस के देन हे, कॉलेज भी कांग्रेस के देन हे, एम्स भी कांग्रेस के देन हे, हॉस्पिटल भी कांग्रेस के देन हे, हवाई अड्डा भी कांग्रेस के देन हे, और एलआईसी भी कांग्रेस के देन हे। का बनाए हे मोदी ह? लीपा पोती करे हे, हैं? का बनाए हे वो? एक ठन सुई भी बना के दिखाए होही अपन दमदारी में। वो ह एक ही काम करे हे, महंगाई बढ़ाए के काम करे हे और अंबानी अडानी ला आगे पहुंचाए के काम करे हे। गरीब आदमी के भलाई नहीं करे हे वो ह। सही बात किया भैया। आपके नाम बता दो और मेरा नाम दिनेश कुमार चावरे है। मैं नगर पंचायत भखारा का निवासी हूँ और रोड में जूता चप्पल सिलता हूँ। मेरा मोची का दुकान है, फुटपाथ पे बैठता हूँ मैं। जय जोहार, जय। सबसे ज्यादा माली हालत तो हम मोची समाज के लोगों का किया है नरेंद्र मोदी सरकार ने। मोची का जो चमड़ा छीलते हैं ना मरा हुआ गाय का, उसको तो बंद करा दिया और कटनी को बंद नहीं कराया है। आज भी लाखों जानवर कट रहे हैं, उसको बंद कराने की ताकत नहीं है। और जो गरीब आदमी मरा हुआ जानवर का चमड़ा छील रहा है, उसको बंद करा दिया। आज कोई 1 रुपया चमड़ा का लेने वाला नहीं है, तो मोची समाज का आदमी जीवन यापन कैसे करेगा? बंद कराना है तो कटनी को बंद कराओ, जहाँ गौ हत्या होता है, मरा हुआ जानवर को मोची छीलता है, उसको क्यों बंद कराती है? इसके बजरंग दल वाले जा जाके वहाँ हुल्लड़बाजी करते हैं, मोची लोग अगर काटने जाए तो। बंद कराना है तो कटनी बंद कराओ। गलत बोल रहा हूँ क्या, बताओ? बंद कराना है, कटनी बंद कराओ भाई। मोची आदमी अपना जीवन यापन कर रहा है मरे हुए जानवर का चमड़ा छील के, उसको क्यों बंद करवा रहे हो आप? आप गौ का इतना बड़ा रक्षक हो तो कटनी बंद करवाओ ना भाई। जय जोहार भैया, जय जोहार, जय जोहार, जय छत्तीसगढ़, जय छत्तीसगढ़ महतारी, और कका जिंदा है। जय जोहार भैया।